ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हूं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठ ठः स्तम्भय स्तम्भय खें खें मारय मारय नम संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र चिन्धि छिधि निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय देहम पोषय पोषय चितोषय तोषय सर्वंत्रस्व स्वरूपाय सर्वपल्लव स्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाग्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हूं विद्वेषय विद्वेषय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नम संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्राणिधि झिन्धि ग्रहा निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देहम पोषय पोषय तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाग्प्रदाय क्लीं जगत्रयवशीकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय भूमंडलाधिपत्यय त्रा चिंजीविने वशट वशिकुरु वशिकुरु वंशट आकर्षय आकर्षय हूं विद्वेशय विदेशय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मरय मरय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्रण छिधि झिन्धि ग्रहा निवार निवार व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय देहम पोषय पोषय तोषय तोषय, सर्वपल्लव स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय असाध्य असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्ली जगत्रय वशीकमन क्षोभणा श्री महासपत्द ग्लौ भूम्डलाधिपत चिरंजीवीने वशट वशिकुर वशिकुरु वौषट आकर्षय आकर्षय हूं विद्वेशय विद्वेशय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्राणि झिन्धि झिंद ग्रहाय निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय देहम पोषय पोषय चित्तम तोषय तोषय स्वरूपाय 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 सर्वपल्लव स्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्चवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हुम विद्वेशय विद्वेशय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नम संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्राणिधि झिन्धि निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देश पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आम असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाग्प्रदाय क्लीं जगत्रयवशीकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हुं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठ ठ स्तम्भय स्तम्भय खें खें मारय मारय नमः सम्पन्नय सम्पन्नय स्वाहा पोषय पोषय परमन्त्र परयन्त्र परतन्त्राणि छिन्धि छिन्धि निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देहम पोषय पोषय तोषय तोषय सर्व स्वरूपाय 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 सर्वपल्लव स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्ली जगत्रय वशीकमन क्षोभनाय महासंपत्दा ग्लौ त्रां चिरंजीवीने वशट वशिकुरु वशिकुरु वौषट आकर्षय आकर्षय हूं विद्वेशय विद्वेशय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र चिन्धि झिन्धि निवारय निवारय निवारनाशय विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देहम पोषय पोषय चित्तम तोषय तोषय स्वरूपाय स्वरूपाय सर्वतंत्र स्वरूपाय सर्वपल्लव स्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाग्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हूं विद्वेषय विद्वेषय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नम संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्रा झिधि निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय देहम पोषय पोषय तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने महा अवधूताय महायोगिनेवधूताय वर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबंध विमोचनाय आम असाध्य साधनाय ह्री सर्विभूतिद क्रऊं असाध्य आकर्षणा ऐं वाग्रदा सर्वमनः जगत्रयशीक सौसर्वनश्शोभनाय महासंपत्दा ग्लौं त्राम चिरंजीवी ने वशट वशिकुरु वशिकुरु वंशट आकर्षय आकर्षय हुम विषय विदेशय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्रण छिधि झिन्धि ग्रहा निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय देहम पोषय पोषय चित्तम तोषय तोषय, स्वरूपाय, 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 सर्वपल्लव स्वरूपाय, ओम नमो महासिद्धाय स्वाहा, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्यवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्य आकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनः क्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हूं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठ ठः स्तम्भय स्तम्भय खें खें मारय मारय नमः सम्पन्नय सम्पन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्रण छिन्धि झिंद निवारय निवारय व्याधिन विनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देहम पोषय पोषय चित्तम तोषय तोषय सर्वपल्लव सर्वयंत्रस्वूतंत्रस्वूपयस्वू ॐ नमो महासिद्धाय स्वाहा ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मत्तपिशाच्चवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रय वशिकरणाय सौः सर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय त्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वौषट् आकर्षय आकर्षय हूं विद्वेषय विद्वेषय फट उच्चाटय उच्चाटय ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नम संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परतंत्रण छिधि झिन्धि निवारय निवारय निवारनाशय विनाशय दुखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देश पोषय पोषय तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा